कैसे? मुंबई की ना दिल्ली वालों की, पिंकी हो गई पैसे वालों की। पिंकी है पैसे वालों की। अउ एती ये साले नकली पैसा दिखा दिखा के फिर से पिंकी ला अपन तरफ खींचे के कोशिश करत हे। दो, तीन, चार। अरे भाई, इतना सारा पैसा यार। तोला भी कमाना है क्या इतना सारा पैसा? यही तोर यही सब हरकत के वजह से पिंकी ह छोड़ के गिस हे तोला। साले, पिंकी ला असली पैसा के जरूरत रहिस हे, नकली पैसा के नहीं। पिंकी है पैसे वालों। सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, अउ बाकी सब ला बुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के most awaited and love couples रौनक अउ पिंकी के बारे म। मैं एमन ला रोस्ट एकर बर नहीं करत रहें, काबर कि पहली पहली मोहब्बत हे रे एमन के, चलन दे बढ़िया कके। लेकिन अब तो एमन के ब्रेकअप हो चुके हे, यही बहाना कर देथन रोस्ट। आजकल बहुत चर्चा चलत हे कि एमन के ब्रेकअप हो चुके हे, ब्रेकअप हो चुके हे कके। ब्रेकअप का वजह से होए हे, एकर खुलासा तो नहीं कर पावंव, लेकिन ब्रेकअप का वजह से हो सकत हे, तेला जरूर बता सकत हंव। बहुत एक्सपीरियंस हे रे बाबू हो मोला। त चला देखथन एमन के कुछ कुछ ब्रेकअप वाला वीडियो, अउ अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा, अउ करथन ही ही बक बक। दोस्तों, आप सभी लोग रौनक निषाद और पिंकी निषाद को तो जरूर जानते होंगे। इन दोनों की वीडियो छत्तीसगढ़ में बहुत ही ज़्यादा वायरल होते रहते हैं। तो भाई लोग, एक खबर आ रही है कि रौनक निषाद और पिंकी निषाद का ब्रेकअप हो गए हैं। नींद लागत हे। अभी अभी सुत के उठे हंव ना, लेकिन अभी रोना हे भाई, रो लेथंव। दोनों ने पहले बताया था कि ये दोनों जीएफ बीएफ हैं। बात करते हैं इनके ब्रेकअप के बारे में, तो ये बात बिल्कुल सही है दोस्तों, क्योंकि दोस्तों, रौनक निषाद ने अपने यूट्यूब चैनल और इंस्टाग्राम से पिंकी की सभी वीडियो और फोटो को डिलीट कर दिए हैं। अच्छा, आजकल अगर काकरो ब्रेकअप होए हे या नहीं होए हे, अगर तुमन ला पता लगाना हे तो ओमन के इंस्टाग्राम के जॉइंट अकाउंट ला देखा। अगर एक झन के वीडियो डिलीट हे, मतलब ब्रेकअप हो चुके हे। अउ एक जमाना हमन के रहिस हे, रो रो के बुरा हाल हो जाए भाई, ना भूख लगे ना प्यास लगे। अउ लेटर दे दे रहे ना, तेला खोल खोल के पढ़न अउ याद करन। अउ एमन ला देखथंव, वीडियो डिलीट होत हे एमन के। आजकल के टूरी टूरा मन के प्यार मोहब्बत में वो वाली बात नहीं है भाई, जो पहली के प्यार मोहब्बत में रहिस हे, पहली जमाना के जो जैसे प्यार मोहब्बत में रहिस हे। आजकल जो सोशल मीडिया में जे कपल्स मन वीडियो बनात हे ना, लव लव कर करके, लिख के ले लेवा तुमन, अगर एमन एक झन का रिलेशनशिप में होही, ए जगह चाकू रखिहा मोरे जगह। अब ये कमेंट मत करिहा कि नरेंद्र सरकार अउ डॉली भी तो गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड हे कके, एकर मतलब वो मन भी। अब साले हो, घर के मामला हे ना रे, कुछ बोल दहा त मोर अम्मा घर म अत्ती मारही मोला, समझे करा। अब तुमन के यहाँ के अगर हिम्मत हे तो उहू ला रोस्ट कर कके, उहू मन ला रोस्ट कर कके। जल्दी जल्दी मोर 10,000 सब्सक्राइबर कंप्लीट करा, देखिहा तगड़ा वाला वीडियो लाहां, वादा हे। बात करथन एमन के, ज्यादातर अगर मामला में तुमन देखिहा त टूरी ले ज्यादा टूरा ह प्यार करथे, करथे ना? यहू मेर सेम मामला हे भाई। रौनक भाई ह हमर पिंकी के लिए का का नहीं करे हे, ओकर पैर तक दबाए हे, पैर तक। क्या कर रहे हैं रौनक? अब मैं गलत दबा रहा हूँ। ये वाला भी दबाना अच्छे से पैर। बस पैरेच ला दबाए जानत रहे कि समझ रहे हो? Just joke, just joke. पैर के अलावा कुछ और भी दबा लो भाई, मौका बार बार नहीं मिलता। अब मौका गए भाई, गए मौका। अब एला ब्लड प्रेशर वाला बॉल ला दे देवा, ओही ला दबाए। अच्छे से दबाना भाई भाभी का। शायद नहीं दबाइस होही भाई, तभे छोड़ के चल दिस। आजकल ब्रेकअप तब तक नहीं होय जब तक दोनों कोई एक दूसरे से अनजान हे कि ओह काला बात करत हे, ओह काला बात करत हे कके। अउ जब जान गिस त हम ब्रेकअप। बात तो सही है। अब सोच के देखा, एमन के बीच ब्रेकअप काबर होइस होही, ऐसा का रीजन आइस होही जो एमन के बीच ब्रेकअप हो गे? मोर ख्याल से अच्छा खासा पैसा भी कमात रहिस यूट्यूब अउ इंस्टाग्राम ले मस्त वीडियो बना बना के, है ना? सब मोह माया के पीछे पागल हे रे बाबू हो, एक दूसरे से बेहतर मिले पर ना छोड़ दिए जाही, वो चाहे फिर लड़का होय चाहे लड़की। खासकर जब ले सोशल मीडिया हे तब ले अउ ज्यादा मोह माया ह बढ़ गे हे। अब रौनक ह रहने वाला डोंगरगढ़ के अउ पिंकी ह रहने वाली अम्बागढ़ चौकी से। सोशल मीडिया के जरिए ही तो मिलिस होही ना एक दूसरे से। अब जब सोशल मीडिया में एला पसंद कर सकत हे, तो तो पसंद आ सकत हे ना सोशल मीडिया में। पता है मेरी जान, तेरे होने पे भी मेरे आंसू गिरते थे, तो सोच तेरे ना होने पे कितने आंसू गिरते हैं मेरे। अब तेरा शायरी कहाँ सुनेगा भाई, वो तो किसी और का सुन रही है। सुनत भी होही अउ। एमन के जोड़ी ला देख के लगत ही नहीं रहिस कि यहू मन के ब्रेकअप हो जाही कके। ओकरे बर कथे रे बाबू हो, ये कभू मत कही कि मोर वाली अलग हे, मोर वाली अलग हे कके। कद्दू। आजकल के टूरी मन का कहत हे पता हे? जब तक मैं सिंगल हूँ, मोर कोई सेटिंग नहीं है, तो ए मोरे, ओ मोरे, ते का वीडियो देखो, तहूँ मोर अस। यहू चीज ह गलत हे ना एमन के। सिंगल ले मिंगल होए के बाद भी कथे एमन, ये मोरे, वो मोरे, उहू मोरे। अक्सर तुमन देखे होइहा, जब कोई रिलेशनशिप में रथे, त कुछ न कुछ चीज के ओला टेंशन रथे, चिड़चिड़ापन रथे ओकर शरीर में। काबर गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के बीच में आजकल बहुत लड़ाई झगड़ा होत रथे। ओकर बाद जब ओमन के ब्रेकअप होथे, त वो पागल हो जाथे लड़का ह, है ना? लेकिन ए हा एक्स्ट्रा प्रो मैक्स लेवल के पागल हो गए हे। नकली पैसा दिखा दिखा के दुनिया के मनखे मन ल चोदू बनात हे। तो का बोलते हो मोर भाई, इतना सारा पैसा कमात कमात तुम्हारे मन के सालों निकल गए, सिर्फ मोर 4 से 5 दिन। और ये सब तो कुछ नहीं है, तो बैंक में जो पैसा है ना, इतना सारा। अच्छा, पड़वाव छापा, साले ब्लैक मनी रखता है बे, तहाँ लो जगह पोक देबे। सर, फ्लिपकार्ट से मंगवाया है सर, नकली पैसा है सर, ये हर चुरथे त खाता सर, गरीब आदमी मैं हा। एकर पैसा मन के गड्डी ला देख के वो गेम में पैसा मत लगा चल रहा रे बाबू हो। जत्ता है पैसा दिखाथे ना, 200 रुपया में खरीदे होही फ्लिपकार्ट से। जाए ना अभी दुकान, एक ठो 500 के नोट ला रख के, और दुकानदार वाला एकर 500 के नोट ला रख के एकर गाल में असना चपकाही ना, कभू नहीं निकले। जान डारे रिहिस शायद पिंकी हा कि ये पागल होने वाला है कके। तेकर ले अच्छा गाली मैं हा काबर खावा दादा, निकल लेती हूँ। जतका आजकल टूरा मन इंस्टाग्राम में वीडियो बनात हे ना, जेमन के ना कोई स्किल है कि कॉमेडी कर सके, कुछ चीज ला सिखा सके इंस्टाग्राम या यूट्यूब में, ओमन एक झिन असने टूरी पकड़त हे, तहाँ बनात हे वीडियो। तहाँ ओकर बाद वो टूरी ला आने कोई पसंद आ जात हे, तहाँ ले बनात हे टूरा ब्रेकअप वाला वीडियो। नहीं तो असने ए दे नोट के गड्डी मन ला बतात हे नकली वाला। एक झिन ये चूतिया 100 रुपया कोई ला पेटीएम करके बैकग्राउंड म्यूजिक लगा हे, काले शीशे गाड़ी ते बजे ऊपर हैं भाई, लेवल मत मिलावे, हम तुमसे ऊपर हैं भाई। अभी यहू नॉटी गर्ल, नॉटी गर्ल करत हे। एकर से तो मैं रूबरू हुआ है बेटा, रुक जा, आज नहीं तो कल तोरो कट जाही। एकदम ज्यादा पूछे वाला सवाल, हम शादी कब करत हन? हमन शादी नहीं करन, करबो। नहीं करन। काबर करबो? काबर करबो? काबर करबो? बर्तन मांजने आऊंगी क्या तेरे घर? काबर करबो शादी वादी? ना, इसको मैं बर्तन वर्तन नहीं मंजाऊं मेला, सिर्फ हम नहीं करन, नहीं करन। रानी के तरह रखूं एला। कोई रानी वानी, बाद में नौकरानी बनाएगा। रानी से कब नौकरानी बन जाऊंगी? नहीं, नहीं करते शादी। लड़का बेचारा सपना देखत रहिस कि मैं एकर घर बारात लेके जहाँ घोड़ा में बैठ के कके, लेकिन लड़की नहीं, बिल्कुल नहीं, मैं शादी करूंगी ही नहीं, मैं सिर्फ देखा भाई, मैं ज्यादा कुछ बोल देथा ना, तो यूट्यूब ह मोर दिहाड़ी काट देथे, जो भी 100-150 रुपया बनाथे अभी, तेहू ला काट देथे जाना। तेकर ले अच्छा थोड़ा अपन जुबान में। सबसे ज्यादा झगड़ा कौन करे? सबसे ज्यादा झगड़ा ये करथे पिंकी ह, ना मोर बात माने, ना वीडियो के टाइम में नहीं माने, ना कुछ के टाइम में नहीं माने। अपन दोस्त मन साथ भी रहिथे ना, तो ऐसे कॉल काटथे कि जैसे ला बहुत बड़े तब मैं दोस्त मन से रोता, एकर कॉल है खबर बेटा। ठीक है। जब लड़का कहूँ लड़की के प्यार में पड़े रथे ना, तब बहुत चूतिया रथे, चूतिया। ओला बिल्कुल भी समझ में नहीं आए कि मोर कॉल ला काबर काटत हे, मोर कहना ला काबर नहीं माना यहाँ कके। जाने, जब ओकर बाद ओकर जब कट जाथे ना, तब ओला समझ में आथे, तब ओकर अकल ठिकाना आथे कि आखिर में मोर कॉल ला काबर काटत रहिस हे। अभी एक से एक लव कपल पैदा होत हे, जैसे एमन ला देख लेवा। अब घमंड महूं करहूं बे, काबर के मोरो से गर्लफ्रेंड पट गे। हाँ। का कहूं मैं एमन ला, फ्यूचर बनाए के उम्र म फ्यूचर के साथ खेलही, त आगे चल के कटबेच तो करही। तो यार बस आज के लिए इतना ही। कमेंट करा कि अगला वीडियो में कौन ला रोस्ट कराओ। और हाँ, वीडियो पसंद होइस तो लाइक करा, नहीं पसंद होइस तब भी लाइक करा, काबर कि डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे। और हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में, मन करे तो फॉलो कर थन। मिलथन अगले वीडियो में।